नमस्कार, हमार नाम नेहा हर व भोजपुरिया चस्का देख रहल बनी। आज के वीडियो में हम लोगों के बताएं कुछ ऐसने अदाकारन के बारे में जे लोग कभी भोजपुरी सिनेमा के जान रहे, लेकिन फिलहाल इस समय भोजपुरी फिल्म इंडस्ट्री से अलविदा कह चुकल बा। इस सूची में पहल का नाम मोनालिसा के बा। फिलहाल ये अभिनेत्री टीवी इंडस्ट्री में काफ़ी सक्रिय बाड़ी। मोनालिसा के कहनाम बा कि बढ़िया पैसा आ ऑफर मिलला के बाद ही वो भोजपुरी फिल्मन में काम करी। श्वेता तिवारी कब भोजपुरी सिनेमा की जान रहली, लेकिन भोजपुरी सिनेमा के छोड़ला के बाद अभी छोटा पर्दा पर दिखाई देली। तीसरा नाम बा रसीम देसाई के। भोजपुरी इंडस्ट्री के एगो जानल मानल नाम है। कई गो फिल्मन में काम कैला के बाद उस सिनेमा के अलविदा कह दिले बड़ी, लेकिन अब उनका के टीवी इंडस्ट्री में देखल जा रहा बा। पाखी हेगड़े भोजपुरी सिनेमा की एगो अलगे पहचान देले रहली। दिनेश लाल निरहुआ के साथ कई गो हिट फिल्म देले रहली, लेकिन बाद में वहाँ के फिल्मन में काम मिलल बंद हो गई। फिलहाल ये अभिनेत्री छोटा पर्दा पर दिखाई देली। रानी चटर्जी लागत है कि कुछ दिन खातिर फिल्मन से गायब हो गई बड़ी। यहाँ के लगभग सगरी बड़का सितारन के साथ काम कैले बड़ी। दादी की ई अभिनेत्री जे बा छोट पर्दा पर जरूर दिखाई देता रही। तब मोनालिसा, श्वेता तिवारी, रसीम देसाई, पाखी हेगड़े और रानी चटर्जी के योगदान भोजपुरी सिनेमा में हमेशा याद करी जाई। ये सब के सफलता और संघर्ष से हमनी के सीखे के जरूरत बा कि कोनो भी क्षेत्र में मेहनत आ लगन से हमनी के बेहतर मुकाम मिल सकेला।